साफ खत्म बबुआ 24 घंटा का इंतजाम होता एगो नचनिया नहीं खेयावत पूरा वायरल चलता वो मोबाइले भ हां अठजाम के आसपास देखबो त हाथ में लोग ना मिली चारे गो मिली चार गो गाय वाला दुगो आयोजक करता लेकिन आज से 40 बरस पहले के कहानी कहत हां 40 बरस पहले वो घरी लोग के कोनो काम ना रहे काहे ओ घरी लोग के जन्म करम ना भई रहे जन्म कर्म भई रहे बाबू हां 27 में रही 2700 में ना रही सब ओ घरी पेट में रही कोई भी शुभ काम होके ओके तो सबसे पहले के आवे के आवे टेंट पंडाल वाला सबसे पहले उहे न होय हां यो बात ठीक है बा टेंट पंडाल वाला लोग आवे लेकिन ओकरो से पहले कोई आवे के आवे ओकरो से पहले हलवाई बुनिया पूरी बनावे वाला अब हम बोली हम ना बोली तू बोली हमरो को बोले दे ना बोलब तो पैसे हमर कट जाई पहले तनी ध्यान दो सब के आवे ए बाबू रे हां एगो बगले में जिला है बाबा हम नाम ना धरो काहे ना तो यूट्यूब पर बड़ी गाड़ी देला लोगो जिला के लोग हमरे अरे बाप तो इशारा में समझाओ जंत रखे हम आई हाय फार ओह माय गॉड शाशोमा लौंडा लोग हां आ लौंडा ऐसे ना हो सब कैसे लौंडन के में भाव कहो के बाबू हम फेरा बना रहे लेकिन हमारे गोलू बाबू कहले कि ना ऐसे मत गाओ हां दिमाग डिस्टर्ब हो जाएगा लौंडा लोग आवे कौना भाव में आवे कीर्तन गावे भजन केंगा हो वाह भैया जी वाह वाह ए भैया जी इधर से विधवा मेहरा लेखा लागत रहो तनी होने में घूमे भैया जी आए हाय हाय जान तने कैसा लागत तनी कैसन तार बोल की मैंने ए तोहर बड़ा का पापा लिखो बदमाश कहीं कैसन बताओ बताओ टाइम नहीं जान तने कैसा लागत तनी कैसन ओही रामा मार दूंगा हां ए बाबू जब लौंडा आवस हां जी त लौंडा चलो स कैसे कैसे आ उन्हीं की साड़ी कबो एड़ी तक ना होके मलिका कहां तक रहे वो साड़ी हमेशा ए ठेहुना पर टंगाई केहुना तक ना रहे बेस पहले कंपनी वैसे निकालते रहे आधा कट्टी कट ओ घड़ी तो तोहर तार जन्मो करम ना भई रहे अच्छा हमार जन्म खरम ना भई रही जामर 1942 कहे गांधी जी जोरे घूमल बनी आजादी खातिर ए बाबू लौंडा जब आवे हां त ढोलकवा ढोलक बजाओ हां जी केंगा बजाओस बाबू केंगा हो पीछे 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 हां नेहा जी हट जी मन तो कल लप लप कर दा कब भौजी कह दे लेकिन कहब ना काहे माना कोई बोल हमरा हट जा तनी किनारे हट जा हट हट चलो हो नहीं दिखा दे तनी रख ए बबुआ लौंडावा चलो से केने से चलो से कैसे हो टीचर ढोलक को सही बाजी चले लोग बाबू टीचर आते होते एगो बात कहो सर कि आज जिन शुक्रगुजार ने हमें इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है हां जी नरमुंडा स्वामी को बुलवाया कमेटी के जगकर्ता को लह लह दिल से तह तह दिल से कोई रामा आ कुछ ढकिया से चाहे ना है जरूर ढकिया से हां जी लह लह दिल से तह तह दिल से कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा कर चलत रहते ठेका चलत रहते बाबू यही में अंतरा का बस कि माता जा की पार्वती हर पिता महादेव लड्डू के भोग लगे शंकर ऐसे के गावेला आरा बलिया बगसर हेठार के गौरी हार लोग गावेला हां जी पैसा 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 रह जा पैसा मिली तोर हमार जोड़ी के जलवा बहुत दुनिया में बा हां जी का भाई गलती ना नु अब उहे मार हां तो नेहा जी खातिर मन लुबलुबा तो हमरो ए
अरे माता जाके बीच में केहू के चाहत रहना। ए बाबू ऐसे के गावेला आरा बोलिए बकसर लेकिन छपरा जिला के गौनिहार के देखबो तो उ लोग का गाई रे बबुआ छपरा जिला चल मार भाई मार मार जिया जिया लौंडा जिया छपरा जिला हो। अरे माता जन पार्वती हमारा से 500 ले 100 रुपए देते रे जिया ए चंदन लौंडा जिया जय हो जय माता जाकी अरे पार्वती मैया यही में गाने में बाबू रे एगो गाना आप लोग बड़ी वायरल कर देली जेलवे में भइल जे कर जनामा सुनले हो जादू जी के नाम पापी कंस रहे जे कर मामा सुनले हो जादू जी के नाम दुष्ट रहे सड़िया खींचा रवि यादव भैया की तरफ से आशीर्वाद बा मुखिया प्रत्याशी रखल आई नारी कैया ताले थोड़े दिन भइल त जख्मी भैया इहे गीत जख्मी भैया के लिखल है दुश्मन के कैले काम तमामा सुनले जादूरी के नाम जब हम आके कमेटी के द्वार पहनी हो तो कहला लोग की बेया जी हमने के रात भर सब गावे के ना कहब जा ए छोटा हम गई थे 2 नवंबर के गोवर्धन पूजा है हाँ हाँ एक लाइन और गा दो हमारा आग्रह होगा दोस्त रुक जाओ तब ई ना लाइन चलेगा आप भक्त में पड़ल मगरी पर्वत उठावले अमरी आर्य जब हमी चंदन पूजा सुबह सनवा सुनले होई जादूरी के नाम जलवे में भइल जेकर जनामा सुनले हो जादूजी के नाम इतना होता तो लोग कोई दुखाए मत लोग ना ना कहल बतौने गाना हम गा रहल बा का मुछिया ठीक करेला फुटनिया होए बबुआ ललची के आइए आइए समय नहीं है